राजा ये गर्मी में बुझाता कि दिन ना कटी मर्दे पंखा आ कूलर दोनों फेल बा बुझाते नहीं खे कि कैसे गर्मी कटी। एगो बात हमार मन बा का बोला एगो काम कइल बोला काल चल के 2 गो एसी लेके आवल जाओ। 2 गो? हाँ एगो हमार रूम में आ एगो तहार रूम में तबे ही गर्मी के मजा आई। अब बिना एसी के गर्मी में गुजारा ना होई। हाँ रे मर्दे 2 गो रही नु तो आदमी के बुझेबे ना करी कि आदमी गर्मी में रहता खूब मजा नु आई। ठीक बा काले चलल जाओ। हाँ का है आज खाना ना बनी हमरा से, आज बहुत गर्मी बा। काहे हो? अरे पता नहीं इतना गर्मी बा ना, बहुत गर्मी बा। दम गैस तार इतना लगा था कि भूखे रही। अरे भूखे ना रही, रउआ रेस्टोरेंट से ऑर्डर करके मंगवा ली। एजा ढेर फुटानी ना चली कि बाहर से खाना मंगवा ली बाहर से खाना मंगवा ली। राजा ही बताओ इतना पैसा बा एजा फुटानी चलता इनकर बुझाता कि इनकर बाबू से मनी आर्डर आइल बा। इनकर बाबूजी भेजले वाला मनी आर्डर एजा इनका बाहर से गर्मी होके चाहे ठंडी होके खाना बनावो अपनो खा हमनियों के खियावो आ लइकनों के खियावो। हेलो हाँ भैया प्रणाम। का बाबा बीमार हथिन? कैसे भैया? हाँ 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 ठीक है, हम आ रही है। हाँ हाँ हम 1 घंटा में पहुँच रही है। देखे ठीक ठीक। अब मामा भांजा दोनों खाना बनाइए, खाइए रहिए या भूखे रहिए। मैं चली माई के, अब मैं जा रही हूँ बाबा से मिलने। मामा कहो होइसे का हो ना रहती तो लागल कि तहरा के मरबो करती। बे तहरा देख के रौब जमावतिया। अच्छा कि हम पूछे थी ना करे देते। हाँ अब नैहर जाती है तो खुश हो गया। बात तो सही है। बुझाता राजावा वो तो गई अपन नैहर। अच्छा अब तो? खाना बुझाता बबुआ तहरे बनावे पड़ी। ए मामा एगो काम कइल जाओ। का हो? मामी तो गईली गर्मी सही में बा। हमारे सही में बा गर्मी। ऑर्डर करो तनी पिज्जा, बहुत दिन भइल बा पिज्जा। एगो काम करो पिज्जा हट से पिज्जा ऑर्डर करो आ कोल्ड ड्रिंक भी ऑर्डर कर दी है। गर्मी बहुत बा खा के सूझ जाइए। पिज्जा पिज्जा ऑर्डर हुआ था मामा भगना के। आपके कर्मनिया डराल बा कौन बाबूजी भेजले रहे? मंगल भवन मंगल